मनरे बेल नाही आउ जीव थाउ थाउ बेल नाही आउ जीव थाउ थाउ प्रभुंक प्रेमरे रस गाओ तांक नाम जस प्रभुंक प्रेमरे रस गाओ तांक नाम जस प्रभु प्रेम बिना सबु किछि भंगा जीवनटा एठी कागजर डंगा आजी मले काली हेब तो परे आजी मले काली हेब तो परे आंटीए बहल घास जुई रे तो यात्रा शेष आंटीए बहल घास जुई रे तो यात्रा शेष मनरे बेल नाही आउ जीव थाउ थाउ बेल नाही आउ जीव थाउ थाउ प्रभुंक प्रेमरे रस गाओ तांक नाम जस प्रभुंक प्रेमरे रस गाओ तांक नाम जस साइती छुजेते धन तुरुंडे गला बेले किछि नबुनी मुंडे पुण्य धन जदि किछि अर्जिथिबु सेई धन नेई से पारी कुजीबु साइती छुजेते धन तुरुंडे गला बेले किछि नबुनी मुंडे पुण्य धन जदि किछि अर्जिथिबु सेई धन नेई से पारी कुजीबु सेई पुण्य लागी राज जोगी सेई पुण्य लागी राज जोगी काटिए संसार फास ज्ञान जगे दिया झास काटिए संसार फास ज्ञान जगे दिया झास मनरे बेल नाही आउ जीव थाउ थाउ बेल नाही आउ जीव थाउ थाउ प्रभुंक प्रेमरे रस गाओ तांक नाम जस प्रभुंक प्रेमरे रस गाओ तांक नाम जस जेतिकी पारिबु करुथिबु ध्यान कहुथिबु हसी मधुर वचन सत्य दया क्षमा गुण आचरिबु कर्मयोगी होई साधना करिबु
କରୁଥିବୁ ଧ୍ୟାନ, କହୁଥିବୁ ହସି ମଧୁର ବଚନ। ସତ୍ୟ ଦୟା କ୍ଷମା ଗୁଣ ଆଚରିବୁ, କର୍ମଯୋଗୀ ହୋଇ ସାଧନା କରିବୁ। ତେବେ ଯାଇ ପ୍ରଭୁ ଦର୍ଶନ ପାଇବୁ, ତେବେ ଯାଇ ପ୍ରଭୁ ଦର୍ଶନ ପାଇବୁ। ଅଜ୍ଞାନ ହୋଇବ ନାଶ, ବ୍ରହ୍ମଲୋକେ ହେବ ବାସ। ଅଜ୍ଞାନ ହୋଇବ ନାଶ, ବ୍ରହ୍ମଲୋକେ ହେବ ବାସ। ମନରେ ବେଳ ନାହିଁ ଆଉ, ଜୀବ ଥାଉ ଥାଉ ବେଳ ନାହିଁ ଆଉ, ଜୀବ ଥାଉ ଥାଉ। ପ୍ରଭୁଙ୍କ ପ୍ରେମରେ ରସ, ଗାଅ ତାଙ୍କ ନାମ ଯଶ। ପ୍ରଭୁଙ୍କ ପ୍ରେମରେ ରସ, ଗାଅ ତାଙ୍କ ନାମ ଯଶ। ପ୍ରଭୁ ପ୍ରେମ ବିନା ସବୁ କିଛି ଭଙ୍ଗା, ଜୀବନଟା ଏଠି କାଗଜର ଡଙ୍ଗା। ଆଜି ମଲେ କାଲି ହେବ ତୋ ଉପରେ, ଆଜି ମଲେ କାଲି ହେବ ତୋ ଉପରେ। ଆଣ୍ଠିଏ ବହଳ ଘାସ, ଜୁଇରେ ତୋ ଯାତ୍ରା ଶେଷ। ପ୍ରଭୁଙ୍କ ପ୍ରେମରେ ରସ, ଗାଅ ତାଙ୍କ ନାମ ଯଶ। ପ୍ରଭୁଙ୍କ ପ୍ରେମରେ ରସ, ଗାଅ ତାଙ୍କ ନାମ ଯଶ। ଓମ୍ ଶାନ୍ତି। ଆମେମାନେ ସମସ୍ତେ ଆଜି ପୁଣି ଏକତ୍ରିତ ହୋଇଛେ ପରମାତ୍ମା ପିତାଙ୍କର ଆମ ପ୍ରତି ଯେଉଁ ଶୁଭ ଭାବନାର ସତ୍ୟ ଜ୍ଞାନ ଆମେ 4 ଦିନ ହେଲା ଶୁଣୁଥିଲେ, ଆଜି ପଞ୍ଚମ ଦିନରେ ଆସି ପହଞ୍ଚିଲେ। 1 ମିନିଟ୍ ପାଇଁ କାଲିର ଯେଉଁ କ୍ଲାସ୍ ହେଇଛି ତାକୁ ରିମାଇଣ୍ଡ କରିବା, ସେ ଅନୁଯାୟୀ ମେଡ଼ିଟେସନରେ ବସିବା। ମନ ବୁଦ୍ଧିକୁ ସ୍ଥିର କରିବା। ଦେହ, ଦେହର ଦୁନିଆ, ଅନ୍ୟ ସବୁ ବିଚାର ସଂକଳ୍ପକୁ ସ୍ଥିର କରିକି, ସ୍ଥଗିତ କରି ଆମେ ଆରମ୍ଭ କରିବା ମେଡ଼ିଟେସନ୍। ଆମ ସମସ୍ତଙ୍କର ପ୍ରିୟ ପିତା ଶିବ ବାବା ନିରାକାର ଜ୍ୟୋତି ସ୍ୱରୂପ ପ୍ରତି ସୁନ୍ଦର ମଧୁର ମିଳନ ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ ହେବା। ସଂକଳ୍ପ ନିଅନ୍ତୁ, ଏହି ଦୃଶ୍ୟମାନ ଶରୀର ଭିତରେ ମୁଁ ଏକ ଚୈତନ୍ୟ ଶକ୍ତି ଜ୍ୟୋତିବିନ୍ଦୁ ସ୍ୱରୂପ ଆତ୍ମା। ମସ୍ତକରେ 2 ଭ୍ରୁକୁଟି ମଧ୍ୟରେ ବିରାଜମାନ ମୁଁ ଆତ୍ମା। हे मन बुद्धि एकाग्र हुओ प्रभु पितांकर सुखद मिलन निमंते। समयर ज्ञान, कर्म दर्शन, सृष्टिर परिचय मिठा शिव बाबा प्रदान करछंती। जीवन को धन्य धन्य करछंती। समय निरूपण करी कहिछि जे वर्तमान मो आत्मा सृष्टि नाटक रे
କଳିଯୁଗର ଅନ୍ତିମ ସମୟରେ କଲ୍ୟାଣକାରୀ ପୁରୁଷୋତ୍ତମ ସଙ୍ଗମ ଯୁଗରେ ବିରାଜମାନ। ମୋତେ ବର୍ତ୍ତମାନ ସେ ଅଭିନୟ କରିବାକୁ ହେବ ଯାହା ମୋର ପରବର୍ତ୍ତୀ ସମୟର ନାଟକରେ ଅର୍ଥାତ୍ ସତ୍ୟ ଯୁଗରେ ମୋତେ ଦିବ୍ୟ ଗୁଣଧାରୀ ଦେବତା ରୂପରେ ଆବିର୍ଭାବ କରାଇବ। ମୁଁ ଆତ୍ମା ସଚେତନ ପରମାତ୍ମ ଶକ୍ତି ଦ୍ୱାରା ଶୁଭ ଆଉ ଶୁଦ୍ଧ ଚିନ୍ତନର ଆଧାରରେ ଅନ୍ତର୍ମୁଖୀ ହୋଇ ପ୍ରତିଦିନର 24 ଘଣ୍ଟାରେ ଦିବ୍ୟ ଗୁଣ ଧାରଣ କରି କର୍ମ କରିବା ପାଇଁ ପ୍ରସ୍ତୁତ। ସେଥିପାଇଁ ବାବା ଆପଣଙ୍କ ନିକଟକୁ ଏ ସୃଷ୍ଟି ବାହ୍ୟ ଜଗତରୁ ବାହାରି ସମୁଚିତ ସଂକଳ୍ପର ଆଧାରରେ ଆପଣଙ୍କ ନିକଟରେ ପରମ ଧାମରେ ସୂକ୍ଷ୍ମ ଜ୍ୟୋତିବିନ୍ଦୁ ରୂପରେ ବିଦ୍ୟମାନ ବାବା, ଆପଣ ସତ୍ୟ ଶିବ ସୁନ୍ଦର, ଆପଣ ସର୍ବଶକ୍ତିମାନ। ଆପଣଙ୍କ ଦିବ୍ୟ କର୍ତ୍ତବ୍ୟ ପ୍ରଶଂସନୀୟ। ଶିବ ବାବା ସତ୍ୟ ଜ୍ଞାନର ଆଧାରରେ ମୋତେ 7ଟି ଗୁଣରେ ଭରପୁର ହେବା ପାଇଁ ଶକ୍ତି ପ୍ରଦାନ କରୁଅଛନ୍ତି। ଆପଣ ଗୁଣର ସାଗର। ମୁଁ ଆତ୍ମା ଆପଣଙ୍କ ଅସୀମ ଗୁଣର ଭଣ୍ଡାରରୁ ଗୁଣରେ ଭରପୁର ହେବା ପାଇଁ ଶକ୍ତିର କିରଣରେ ଅନୁଭବୀ ବନି ଯାଉଛି। ପରିପୂର୍ଣ୍ଣ ହେଉଅଛି। ଦିବ୍ୟ ଜ୍ୟୋତିରୁ ଏହି ସୂକ୍ଷ୍ମ ଜ୍ୟୋତି ଆତ୍ମା ଶକ୍ତିର ଅନୁଭବ କରେ। ଯେଉଁଠାରେ ଶକ୍ତି, ଯାହାର ଆଧାରରେ ଆଜି ସାରା ଦିନ ମୁଁ ଗୁଣାତ୍ମକ କର୍ମ କରିବା ନିମନ୍ତେ ତତ୍ପର ରହିବି।
ଶକ୍ତିର ଭଣ୍ଡାରକୁ ନେଇ ବର୍ତ୍ତମାନ ମୁଁ ଆତ୍ମା ସୃଷ୍ଟି ଆଲୋକରେ ପଦାର୍ପଣ କରୁଅଛି। ସାକାର ଶରୀରରେ ପ୍ରବେଶ କରୁଅଛି। ଓମ୍ ଶାନ୍ତି। ଆଜି ଆମେ ଦେଖିବା ସୃଷ୍ଟିରେ ସତ୍ୟ ତ୍ରେତୟା ଦ୍ୱାପର କଳିଯୁଗ ସମ ଭାବରେ ଚାରି ଭାଗରେ ବିଭକ୍ତ। ପ୍ରତ୍ୟେକ ଯୁଗ 1250 ବର୍ଷ ଯାଏ ଏବଂ ସଙ୍ଗମ ଯୁଗରେ ମୁଁ ଆତ୍ମା ବିଦ୍ୟମାନ ଅଛି, ଯେଉଁଠାରେ ବର୍ତ୍ତମାନ ପରମାତ୍ମା ପିତା ଶିବ ବାବାଙ୍କର ଡାଇରେକ୍ଟ କାର୍ଯ୍ୟ ଏପଟୁ ସତ୍ୟଯୁଗର ସ୍ଥାପନ ପ୍ରଜାପିତା ବ୍ରହ୍ମାଙ୍କ ଦ୍ୱାରା, ଏ ପାଖରୁ ଶଙ୍କରଙ୍କ ଦ୍ୱାରା ବିନାଶ, ଯାହାକି ଆମେ ଜାଣିଛେ ପ୍ରାକୃତିକ ବିପର୍ଯ୍ୟୟ, ଗୃହଯୁଦ୍ଧ, ବୋମା ବିସ୍ଫୋରଣ ଦ୍ୱାରା, ଏବଂ ପରମାତ୍ମା ପିତା ମୋତେ କଳିରେ ନ ଠିଆ କରି ସଙ୍ଗମ ଯୁଗରେ ରଖିଛନ୍ତି ଆଉ ପ୍ରେରଣା ଶକ୍ତି ପ୍ରଦାନ କରୁଛନ୍ତି। ମୁଁ ଆତ୍ମା ସଙ୍ଗମ ଯୁଗରେ ରାଜଯୁଗର ଆଧାରରେ ଗୁଣ ଶକ୍ତିବାନ ହେବି। ବର୍ତ୍ତମାନ ପ୍ରଶ୍ନ ଉଠୁଛି, ଯେଉଁ ଡ୍ରାମା ଚାଲିଛି ସେଥିରେ ଭାରତର ପ୍ରାଧାନ୍ୟ କ'ଣ? କାରଣ ପରମାତ୍ମା ପିତାଙ୍କର ଦିବ୍ୟ ଅବତରଣରେ ଆମକୁ ଜଣାପଡ଼ିଗଲା, ଅର୍ଥାତ୍ ଆମେ ଯେଉଁ ଦିବ୍ୟ କର୍ତ୍ତବ୍ୟ ଶୁଣିଲେ କାଲି, ସେଥିରୁ ଜାଣିପାରିଲେ ଯେ ଆମେ ହିଁ ଆତ୍ମା ସତ୍ୟ ଯୁଗରେ ଥରେ ଆସିଲେ ଡ୍ରାମା ଶେଷ ହେବା ଯାଏ ରୋଲ କରୁଛେ ଏବଂ ସୃଷ୍ଟିର ଅନ୍ତିମ ଡ୍ରାମା ଦୃଶ୍ୟରେ ଅର୍ଥାତ୍ କଳିଯୁଗର ଶେଷ ସମୟରେ ଗୋଟେ ଅନୁଭବୀ ରଥର ଆଧାରରେ ପରମାତ୍ମା ପିତା ଭାରତରେ ହିଁ ଆସନ୍ତି। ସେଇଥିପାଇଁ ସେଟା ପୁଣ୍ୟଭୂମି ଏବଂ ଶିକ୍ଷାର ପ୍ରାରମ୍ଭ ମାଉଣ୍ଟ ଆବୁ ରାଜସ୍ଥାନରୁ ସାରା ବିଶ୍ୱକୁ ଫୋକସ୍ ହେଉଛି। ତୃତୀୟରେ ସତ୍ୟ ଯୁଗରେ ସୁବର୍ଣ୍ଣ ଯୁଗ ଶୁଣିଲେ ଦେବୀ ଦେବତାଙ୍କ ରାଜ୍ୟ, ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ରୌପ୍ୟ ଯୁଗ ଶୁଣିଲେ ସେଟା ବି ଦେବୀ ଦେବତାଙ୍କ ରାଜ୍ୟ, ଦ୍ୱାପର ଯୁଗରେ ଭକ୍ତି ବିଷୟ ଶୁଣିଲେ ସେଟା ବି ଭାରତରେ ହିଁ ଚାଲିଛି ଏବଂ କଳି ଯୁଗରେ ତ ସମସ୍ତେ ତମ ପ୍ରଧାନ, ସବୁ ବିଭାଜ୍ୟ, ଯେମିତି ଭାଷା, ଜାତି, ପ୍ରାନ୍ତ, ଧର୍ମ ସବୁଥିରେ ବିଭାଜ୍ୟ ହେଇଯାଇଛି। ତ ପରମାତ୍ମା ଭାରତରେ ହିଁ କାହିଁକି ଆସିଲେ? ନା ଆମେ ସମସ୍ତେ ବର୍ତ୍ତମାନ ଯେଉଁ ଭାରତ ଦେଖୁଛେ ଏଟା ଖଣ୍ଡିତ ଭାରତ। ଆମର ଜାଣିବା କାଳ ଭିତରେ ବି ତିବ୍ବତ, ଚାଇନା,
हाँ मलेशिया नेपाल भूटान आदि आदि आमर इतिहास रो जना पड़ुछि साहित्य रो जना पड़ुछि जे भारत रो अंग थिला एवं आउ टिके भितर गले बुझा पड़ुछि जेमती आमे केबे अशोकଙ୍କ कथा पढ़ुछे केतेले मौर्य साम्राज्य कथा पढ़ुछे आदि आदि रे हम जना पड़ुछि जे मंगोलिया एगुड़ाक सब भी भारत रे थिला। तो देखंतु पूरा एशिया जो कंट्रीज भारत रे ही थिला। तो इमेजिन करंतु भारत केते विराट थिला। अब ये इतिहास तो द्वापर जुगरु ही किछि आमे जानुछे कारण ख्रीष्टाब्द तो 2000 वर्ष है ता पूर्वर जहाँ भी ख्रीष्ट पूर्व शुणी सी भी सब द्वापर रे ही आसूची। तो भारत खंड विखंड द्वापर हवा स्टार्ट है निश्चित भाव सत्य त्रेतारे अखंड भारत थिला। देखंतु भारतर इतिहास आज आम शुणा कौन सी राज्यर बा देशर प्राकृतिक गठन तार जलवायु ये सब अक्षांश द्राघिमा कोठारे अच्छी सेटा भूगोल एवं से कौन साम्राज्य चलची कौन संस्कृति चलची को प्रकार श्रेष्ठ कर्म होइची एगुड़ा सब इतिहास कहे। तो आज परमात्मा पिता शिव बाबा से विषयटा जणेबे जे भारतर इतिहास भूगोल कौन। तो शिव बाबा कहती अखंड भारतर अर्थ होची सारा विश्व को भारत कहा जाउतला। तो आमे समस्ते जानिजे जे विश्वर मालिक सत्य जुगरे श्री नारायण और श्री लक्ष्मी थिले। तो प्रकृत इतिहास आमर स्टार्ट होची लक्ष्मी नारायण को राजत्व समय एवं भूगोल स्टार्ट होची जेतेबेले सारा विश्व को भारत कहा जाउथला। भा माने भरपूर रत माने रत्न रे इते समृद्ध थिला भारत कोथिरे गुणग्राम रे भी तो धन संपत्ति रे भी। जितेबेले अखंड थिला तो नेचुराली सेठी युद्धर प्रश्न उठुनी भरपूर थिला सेठी भी युद्धर प्रश्न उठेनी। तो आज आम ये जो सीढ़ी चित्र देखाई आपण माने देखुछन ना सीढ़ी धीरे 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 केमती आत्मा सृष्टि चक्र रे शरीर नहीं कि पुनर्जन्म चक्र रे आसुची और तार क्रमश डाउनफॉल होची। अर्थात परमात्मा पिता आत्मा विषय जो प्रथम रु कहिले जे आत्मा सत रज तम प्रधान होके आसे माने निम्नगामी हुए। तो से एपट मोर बाम पार्श्व को देखंतु एपट गोटा चित्र अच्छी जो थे देखाई जे आत्मा को रूप रे जन्म निए। तो ये देखाई जे आमर पौराणिक कुहे जे आत्मा 84 लाख जोनि रे आसे। से जोनि केते प्रकार आमे तो स्पीसीज फाइलम एगुड़ाक जानीचे किंतु को जोनि रे आसे। अच्छा
आमर जदि नॉलेज अच्छी ताहले पशु पक्षी पर्यंत कियत अंशरे अच्छी किंतु कीट पतंग विषय रे तो एते आमको जना नहीं ना। तो 84 लाख मीन्स इट इज इमेजिनरी। एते स्पीसीज को आम जानी परिवानी और से जीवा भी आवश्यक नहीं। शिव बाबा बहुत श्रद्धा प्रेम स्नेहर सहित पिला मानक बुझाउछन्ति जे मनुष्य आत्मा मनुष्य शरीर ही पाए एवं 5000 वर्षर नाटक 84 थर मैक्सिमम जन्म निए। तो सही चित्रटा एठी देखाई आपण माने खुशी हेबे जे मु आत्मा अर्थात आमे समस्त मनुष्य आत्मा मनुष्य शरीर रे ही पुनर्चक्र रे आसुछे पुनर्जन्म चक्र रे। सेथिपई तो कुहा जाए जे एटा गत जन्मर कर्मर फल। एटा पूर्व संस्कार थिले भाग्यशाली आत्मा रूप रे जन्म हबो। पूर्व संस्कार मान कौन मु जदि गत जन्म रे श्रेष्ठ कर्म करिछि सेटा मोर अभ्यास रूप रे परिणत होइछि सेटा ए जन्म रे भी देखा जिवो। आ श्रेष्ठ कर्मटा तो भोग भाग्य दब। जदि पाप कर्म करिछि ताहले मते दुखी अशांत करेब। एटा तो आम प्रथम दिन शुणुछु। तो अभी एथिरे रहस्य एठी देखाई जे आमे जदि टाकुआटे माटी तले पोतुचे ताहले से आंब गछ ही कि आंब फल दिए। जदि कदली गछटे लगाउचे से कदली ही फलियो। ठीक से भली मुझे वर्तमान समय मनुष्य शरीर रे ही रही मोर कर्म फिलोसफी से मानकर जो मानकर बुद्धि आ विवेक अच्छी इतर प्राणी जगत रे केवल मनुष्य आत्मा पई बुद्धि संगरे विवेक सन्निहित आ सेथिपई विवेक माने कौन आमको सत्य विचार गुणात्मक चेतना जोटा को कॉन्सेंस कहा जाए यदि से जिनसटा नहीं कहते ये विवेक शून्य। आ से विवेक अर्थात अनुभव करिया पाए रियलाइज करिया पाए जो शक्ति कौथिरे ना परिवर्तन आनिबा शक्ति केवल मनुष्य आत्मार ही अच्छी। सेथिपई सी तार भाव को व्यक्त करि पारुछि कथा कहि पारुछि आ कौनसी प्राणी कथा कहि पारुनि। देखंतु सी 1% हो कि 100% हो हिंस्रक ही किंतु मनुष्य भितर जदि हिंस्रता देखा जाए ताको पशु बा राक्षस कहा जाए। एटा हम समझते जाने। तो से परमात्मा पिता बुझाउछन्ति सबुठु खुशीर विषय जे मनुष्य आत्मा गोटे शरीर त्याग कले जो ज्योतिटा उड़ी जाउची बा प्राणटा चली जाउची बा जीवनटा बंद हो जाउची से आत्मा जाइके आउ गोटे घटरे जन्म निए आविर्भाव हुए अर्थात मातृ गर्भरे प्रवेश करे जो थिरे पिंडटा बा शरीरटा आगुरु बनिकी थाए किंतु सेई शरीर रे से प्रवेश करे तार जोटा सी मन बुद्धि संस्कार को आत्मा पूर्वजन्मर नहीं कि आसी ताकू
परिवेश क्रिएट हो पार से भली परिवार रे जन्म निए। तो देखंतु आपण शरीर छाड़ले एठी आउ कौनसी जोनि रे जन्म हेबेनी, घोड़ा के कुकुर की घुसुरी की नाई, आपण मनीष जन्म ही पाइबे। आ तार इतिहास ए सीढ़ी चित्र रे दिखाई। तो ये भारत ही कथा, अर्थात सत्यजुगर जिते प्रारंभ है साकार जगत रे आत्मा प्रवेश करिकी शरीर रे जेबेठू अभिनय आरंभ कला तार संवत्सर होची एक एक एक, जो लक्ष्मी नारायण राजत्व देखाई। अत्यार प्रारंभ रे देखंतु देखाई जे से राधा और कृष्ण सत्यजुगर प्रथम राजकुमार और राजकुमारी अर्थात पवित्र जोग जन्म एमाने विकार रु जन्म ही नांती, किंतु तांकरी माता पिता विकार रु जन्म होइचंती अर्थात कलिजुगर लास्ट रे थिबे। सेथिबे सेमानकर प्राधान्य एते बेसी नाही। राधा और कृष्ण जोग जन्मा पवित्र आत्मा जार कि बड़ होबा परे अभिषेक आउ विवाह उत्सव हैला एवं से माने से सीट रे बसिले सिंहासन रे एवं सत्यजुगर प्रारंभ हैला। आपण सुनिले आश्चर्य और खुशी हेबे। सेतेबेले परमधाम रु मात्र 16,108 9,16,108 आत्मा ही अवतरण नेले। आ से समस्ते देवी देवता रूप रे आविर्भाव हेले एका संगरे तो हेई नथिबे, समस्तक भितरे तो दैवी गुण थिबो। ता पूर्व जन्म रे निश्चित भाव रे से माने प्रयास केवल नुह आचरण रे से गुड़ाक अभ्यास करथिबे। सेटा है संगम लिंक जोड़ी है ना। आपण सृष्टि चक्र पढ़ी ना, सृष्टि चक्र रे कलिजुग और सत्यजुगर मध्य अंशटा संगम जुग एवं संगम जुगर शेष रे प्रथमे आमे घर को जाऊे पवित्र आत्मा रूप रे, तापर जेतेबेले आविर्भाव होची अवतार नौचे जी श्रेष्ठ कर्म करछे सी ही आसुचे आ से माने 9,16,108। जेतेबेले कि वर्तमान सृष्टिर जनसंख्या 750 कोटी। तो एठी देखंतु वर्तमान एपटको आसीबा आमे जानिचे 1250 वर्ष से जो पुनर्जन्म चक्र चले एते वर्ष तो कहीं भी बंचीबेनी। सत्यजुगर 8टा मात्र जन्म, तो 8टा स्टेप देखाए पहाज। किंतु पुराण रे आगुरु वर्णना अच्छे सत्यजुगर लक्ष्मी नारायण राजत्व। तो यार रहस्य कौन, एटा होची सिंहासनर ना हैला लक्ष्मी नारायण। तो प्रथमे जो बसिले राधा कृष्ण ही बसिले एवं अभिषेक परे तांकर नाम परिवर्तन हैला लक्ष्मी नारायण। तो माने हेले प्रथम लक्ष्मी नारायण जार प्रकृत ना राधा और कृष्ण। एवं धीरे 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 8टा पहाच माने गोटे आत्मा जी की लक्ष्मी नारायण बा प्रथम लक्ष्मी नारायण से 8 थर जन्म मृत्यु रे आसीबो, किंतु तांकर पुओ जी हेबो से 7 थर जन्म रे आसीबो। एमती परंपरा चलला। प्रथम लक्ष्मी नारायण, द्वितीय लक्ष्मी नारायण, तृतीय लक्ष्मी नारायण। आ केवल राजा रहिले तो साम्राज्य हुएनी ना प्रजा, तो प्रजा भी रहिबे।
ଯଥା ରାଜା ରାଣୀ ତଥା ପ୍ରଜା ସମସ୍ତେ ଦେବୀ ଦେବତା। ତ ଲକ୍ଷ୍ମୀ ନାରାୟଣଙ୍କ ମହିମା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ସର୍ବାଧିକ ହେବ ସମ୍ରାଟ ସମ୍ରାଜ୍ଞୀ ହିସାବରେ। କିନ୍ତୁ ତାଙ୍କର ମହିମା ଆମେ କ'ଣ କହୁଛେ? ଅଦ୍ୟାବିଧି ଚାଲିଛି ସର୍ବଗୁଣ ସମ୍ପନ୍ନ 16 କଳା ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ନିର୍ବିକାରୀ ମର୍ଯ୍ୟାଦା ପୁରୁଷୋତ୍ତମ ଅହିଂସା ପରମ ଧର୍ମ। ତ ଇଏ ହେଲା ସତ୍ୟଯୁଗର କଥା। ଏଠି ସମସ୍ତେ ଦେବୀ ଦେବତା। ତ ଏଠି ଆଚରଣ ବିଚରଣ ସମୃଦ୍ଧି ଭରପୁର। ତ ଏଠି କ'ଣ ହେଉଛି ନା ଯେଉଁ ଆତ୍ମା ଥରେ ଡ୍ରାମାରେ ଆସିଯାଏ ସେ ଚକ୍ରରେ ଚାଲିଲା। ଯେଉଁମାନେ ଆସିନାହାନ୍ତି ପରମ୍ପରା ଷ୍ଟାର୍ଟ ହେବ ଭଲେ 9,16,108ରୁ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଲା, କିନ୍ତୁ ଏ ସମସ୍ତଙ୍କର ରାଜା ଆଉ ପ୍ରଜା ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ପୁତ୍ର ପୁତ୍ରୀ ସନ୍ତାନ ହେବ, ଗୋଟିଏ ପୁଅ ଗୋଟିଏ ଝିଅ। ସତ୍ୟ ଯୁଗରେ ସମସ୍ତଙ୍କର ମାନେ ମୋର ଏ ଜିନିଷ ନାହିଁ ନାହିଁ ଶବ୍ଦ ସେଠି ନାହିଁ, ଅକାଳେ ମୃତ୍ୟୁ ସେଠି ନାହିଁ, ଅଭାବ ସେଠି ନାହିଁ। ଅର୍ଥାତ୍ ବର୍ତ୍ତମାନ ଆମେ ଯେଉଁ ଗୁଡ଼ାକ ଫେସ୍ କରୁଛେ ତା ଉପରେ ବିଜୟ ହାସଲ କଲେ ହିଁ ସତ୍ୟ ଯୁଗରେ ଆସିବା। ତ ମାକ୍ସିମମ୍ ଏଠି 8 ଜନ୍ମ, ମିନିମମ୍ 1 ଜନ୍ମ ବି ହେଇପାରେ। ତ ଦେଖିବେ ତାର ସନ୍ତାନ ହେଲା ବେଳକୁ କ'ଣ ହେବ? ସେ ଆତ୍ମା ଗୁଡ଼ାକ ପରମ ଧାମରୁ ଆସିବ। ଧୀରେ ଧୀରେ ଜନସଂଖ୍ୟା ବଢ଼ିଲା। 1250 ବର୍ଷ ମାନେ 150 ବର୍ଷ ଆୟୁଷ ହେଲା ଆଭରେଜ। ତାପରେ ତ୍ରେତୟା ଯୁଗ, ରୌପ୍ୟ ଯୁଗ ଆମେ କହୁଥିଲେ। ଦେଖନ୍ତୁ ରୌପ୍ୟ ଯୁଗ ଏଠି କ'ଣ ହେଇଛି ନା ଏଠି ବି ଦେବୀ ଦେବତା, କିନ୍ତୁ ସେଠି ଯେଉଁଟା 16 କଳା ଥିଲା ଏଠି ସେଟା 14 କଳା ହେଇଯାଇଛି। କାହିଁକି ନା ଆମେ ଯେଉଁ ଆତ୍ମା ଶରୀରରେ ଧାରଣ କରିକି ଜନ୍ମ ମୃତ୍ୟୁ ଚକ୍ରରେ ଆସିଲେ ସେଠି ମୃତ୍ୟୁ ଶବ୍ଦ ନାହିଁ। କାହିଁକି ନା ସେଠି ବାର୍ଦ୍ଧକ୍ୟ ନାହିଁ, ଅଭାବ ନାହିଁ କି ରୋଗ ନାହିଁ। ତେଣୁକରି ତାକୁ ସାକ୍ଷାତକାର ହେବ ଯେ ମୋର ବୟସ ପ୍ରାପ୍ତ ମୁଁ ହେଇଗଲି, ଆଉ ଗୋଟେ ଶରୀର ଅମୁକ ଜାଗାରେ ନେବି। ସେ ଜ୍ଞାନ ଯେତେବେଳେ ଥିବ ଦେବତା ଭିତରେ ତ ସେଠି ତ ମୃତ୍ୟୁ ଶବ୍ଦ ନାହିଁ ନା, ସେଟା ତ ସବୁ ଆତ୍ମାଙ୍କୁ ରହିଛି। ସେଠି ନା ମୃତ୍ୟୁର ଭୟ ଅଛି ନା ଦୁଃଖ ଅଛି। ଆତ୍ମା ଅଜର ଅମର ଅବିନାଶୀ ସେଠି ଅଣ୍ଡରଷ୍ଟୁଡ୍। କାହିଁକି ସେଠି ଦେହ ଅଭିମାନ ନାହିଁ। ତ ଯେତେବେଳେ ଆମେ ରୌପ୍ୟ ଯୁଗ ତ୍ରେତୟା ଯୁଗକୁ ଆସୁଛେ, ଏଇ ଯେଉଁ 8 ଜନ୍ମ ନେଲେ ଏଇଥିରେ ଯେଉଁ ଶକ୍ତିଟା ଆତ୍ମା ପ୍ରୟୋଗ କଲା, ଶ୍ରେଷ୍ଠ କର୍ମ ବି କଲା, କିନ୍ତୁ ତା ଶକ୍ତିଟା ଧୀରେ ଧୀରେ ଅପଚୟ ହେଇ ଆସିଲା, ସରି ଆସିଲା। ତ ସେଠି ସୋଲ୍ ଗୁଡ଼ାକ 100% ପାୱାରଫୁଲ୍ ହେଲେ ରୌପ୍ୟ ଯୁଗରେ ଆସିଲା ବେଳକୁ 75% ପାୱାରଫୁଲ୍। ଗୁଣ ସେମିତି ହିଁ ଥିବ କିନ୍ତୁ ଶକ୍ତିର ୟୁଜ୍ ହେବ। ଯେମିତି ଆମେ କୌଣସି ମେସିନ୍କୁ ଘରେ ୟୁଜ୍ କରୁଛେ ତ ତାର ୱାରେଣ୍ଟି ପିରିୟଡ଼ କ୍ରସ୍ ହେଇଯାଉଛି, ତାପରେ ସେ ପୁରୁଣା ହେଉଛି, ରିପେୟାର ହେଉଛି, ଚାଲୁଛି। ଠିକ୍ ସେମିତି ଆତ୍ମାର ଶକ୍ତିର କ୍ରମଶଃ କମିବା ଆରମ୍ଭ ହୁଏ। ଏଠି ଆତ୍ମା ମାକ୍ସିମମ୍ 12 ଥର ଜନ୍ମ ମୃତ୍ୟୁରେ ଆସେ। ତ ଆପଣ ଦେଖନ୍ତୁ ସତ୍ୟ ଯୁଗର ସବୁଗୁଡ଼ାକ ସୋଲ୍ ତ୍ରେତାରେ ଆସିକି ଓହ୍ଲେଇଲେ। ସେମାନେ ପ୍ଲେ କରି କରି ତାଙ୍କର କ୍ଷତି ଶକ୍ତି କମିଛି। ପ୍ଲସ୍ ଏଠି ଯେଉଁ ଆତ୍ମା ତାର ପୁଣି ପୁଅ ଝିଅ, ଏ ତ ପ୍ରବୃତ୍ତି ମାର୍ଗ ନା, ପରିବାର ଅଛି ନା, ତ ତାର ପୁଅ ଝିଅ, ତ ଆଉ ଆତ୍ମା ଗୁଡ଼ା କେଉଁଠୁ ଆସିବେ? ପରମ ଧାମରୁ ଆସିବେ। ଏମାନେ ସେ ସୋଲ୍ ଯେଉଁମାନେ ତାଙ୍କ ପୂର୍ବ ଜନ୍ମରେ ସେତିକି ହିଁ ଦେବତ୍ୱ ଗ୍ରହଣ କରିଛନ୍ତି
ସେଥିପାଇଁ ସେମାନେ 14 କଳା ସମୟରେ ଆସିବା ପାଇଁ ଇଚ୍ଛା ହେଲେ। ଠିକ୍ ହେଲା। ତ ଏଠି ପୁଣି ଜନସଂଖ୍ୟା ବଢ଼ିବ, କାରଣ ଆତ୍ମା ଆସିଲେ ଶରୀର ଧାରଣ କରିକି ପ୍ଲେ କରିବ। ତ ଏଠି ଆତ୍ମାର ସତ ସାମାନ୍ୟ ଷ୍ଟେଜ୍। ମ୍ୟାକ୍ସିମମ୍ 12 ଜନ୍ମ ହେଲେ ଗୋଟିଏ ଜନ୍ମ ବି ମିନିମମ୍ ହେଇପାରେ। ତ ଆତ୍ମାଙ୍କ ସଂଖ୍ୟା ଧୀରେ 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 ସାକାର ଲୋକରେ ବଢ଼ିଲା। ତ୍ରେତାର ଅନ୍ତ ବେଳକୁ ଏଠି ସଂଖ୍ୟା ହେଉଛି 33 କୋଟି। ବର୍ତ୍ତମାନ ଆପଣଙ୍କୁ ବୁଝା ପଡ଼ିଗଲା, ସେ ଆତ୍ମା ଆଉ କିଛି ନୁହଁ, ସିଏ ଏଇ ମନୁଷ୍ୟ ଜନ୍ମରେ ଦିବ୍ୟତା ଯୋଗୁଁ 33 କୋଟି ଦେବୀ ଦେବତା, ଯେଉଁଟା ଆପଣ ବର୍ତ୍ତମାନ ପୂଜା କରୁଛନ୍ତି। ତାପରେ ଆସିଲା ତ୍ରେତା ଯୁଗ। ଏଠି ଦେଖନ୍ତୁ, ସେଇ 33 କୋଟି ଆତ୍ମା ତ ନିଶ୍ଚୟ ପଦାର୍ପଣ କଲେ। ଅବଭିୟସ୍ ଏଇଟା ଆତ୍ମା ପୁନର୍ଜନ୍ମରେ ଆସୁଛି। 33 କୋଟି ବି ରହିଲେ, ପୁଣି ତାଙ୍କର ସନ୍ତାନ ସନ୍ତତି। କିନ୍ତୁ ସୃଷ୍ଟି ଚକ୍ରକୁ ମନେ ପକାନ୍ତୁ। ଆପଣ ତ୍ରେତା ପରେ ଦ୍ୱାପରକୁ ଆସିଗଲେ। ଆପଣ ତ୍ରେତା ଯୁଗ ସରିଲା, 1250 ବର୍ଷ ହେଇଗଲା, ଦ୍ୱାପରରେ ପଦାର୍ପଣ କଲେ। 33 କୋଟି ଦୈବୀ ଆତ୍ମା ଆସିଲେ। ଏଠି ତାଙ୍କ ପାଇଁ କ'ଣ ହେଲା, ସେ ତ୍ରେତା ଯୁଗରେ 75% ଥିଲେ, ଏଠି ସେମାନେ 14 କଳାରୁ 12 କଳାକୁ ଆସିଲେ। ତ ସୃଷ୍ଟି ଚକ୍ରରେ ଦେଖନ୍ତୁ, ସୃଷ୍ଟି ଚକ୍ର ସ୍ୱସ୍ତିକ୍ର ଯେଉଁମାନେ ଡାହାଣ ପାର୍ଶ୍ୱରେ ରହିଲେ ସେମାନେ ଦେବୀ ଦେବତା। ତ ଏଠି କ'ଣ ହେଲା, ସତ୍ୟ ଆଉ ତ୍ରେତା ସୃଷ୍ଟି ଚକ୍ରର ଡାହାଣ ପାର୍ଶ୍ୱ ଅର୍ଥାତ୍ ସୃଷ୍ଟିର ନିୟମ ମୁତାବିକ ଚାଲିଲେ, ଅର୍ଥାତ୍ ଆତ୍ମ ଅଭିମାନୀ ଷ୍ଟେଜ୍ରେ ନିଜ ଦିବ୍ୟ ଗୁଣ ଆଉ ଶକ୍ତିର ଆଧାରରେ ଚାଲିଲେ। ତେଣୁକରି ଏମାନେ ହେଲେ ଦେବୀ ଦେବତା। ଠିକ୍। ବର୍ତ୍ତମାନ ଦ୍ୱାପର ଯୁଗ ମାନେ ବାମ ପାର୍ଶ୍ୱକୁ ସ୍ୱସ୍ତିକର ଆସିଲେଣି। ତ ପରିବର୍ତ୍ତନ ନିଶ୍ଚୟ ଦେଖାଯିବ, କାରଣ ବାମ ପାର୍ଶ୍ୱରେ ଯେଉଁ ଅଭିନୟଟା ଆତ୍ମାର, ସେ ହେଉଛି ସୃଷ୍ଟିର କର୍ମ ଫିଲୋସଫିର ଅପୋଜିଟ୍ରେ। ତ କ'ଣ ଦେଖାଗଲା ନା, ଆମେ ସୃଷ୍ଟିକୁ ସତ୍ୟ ଯୁଗର ପ୍ରାରମ୍ଭରୁ ଆସିଲେ, ଆପଣ 20 ଜନ୍ମ କୁହନ୍ତୁ, ସତ୍ୟ ଯୁଗରେ 8 ଆଉ 12 ତ୍ରେତା ଯୁଗରେ 20 ଜନ୍ମ କୁହନ୍ତୁ କି 2500 ବର୍ଷ କୁହନ୍ତୁ, ସେତିକି ବେଳରୁ ଆପଣ ସତ ପ୍ରଧାନରୁ ସତ ସାମାନ୍ୟ ଷ୍ଟେଜ୍କୁ ଆସିଲେ। ବର୍ତ୍ତମାନ ରଜ ପ୍ରଧାନ ଅବସ୍ଥାରେ 12 କଳାଯୁକ୍ତ ଆତ୍ମାର ଏଟା ହେଲା ରଜ ପ୍ରଧାନ ଷ୍ଟେଜ୍। ଏଠି ରୂପାନ୍ତର, ଘମାଘୋଟ ରୂପାନ୍ତର। 20 ଜନ୍ମ ସେ ଦେହରେ ରହିବାରୁ ଯୋଗୁଁ ତା ଭିତରେ ଦେହ ପ୍ରତି ଆକର୍ଷଣ ଷ୍ଟାର୍ଟ ହେଇଛି, ଏବଂ ଦେହ ପ୍ରତି ଆକର୍ଷିତ ହେବାରୁ ନର ନାରୀ ଭିତରେ ଦୈହିକ ଆକର୍ଷଣରୁ ଏଠି ସନ୍ତାନ ସନ୍ତତି ଭୋଗ ଜନ୍ମ, ଯୁଗ ଜନ୍ମ ଆଉ ନୁହନ୍ତି। ଭୋଗ ଜନ୍ମ ଅର୍ଥାତ୍ ବିକାରୀ, କାମନା ବାସନା, ଦେହର ଗନ୍ଧ ସ୍ପର୍ଶ ଏସବୁର ଅନୁଭବ ଧୀରେ ଧୀରେ ପଶିଲା, ଆତ୍ମଜ୍ଞାନକୁ ଦେହ ପ୍ରତି ଆକର୍ଷିତ ହେଲେ ନିଶ୍ଚିତ ଭାବରେ ଆତ୍ମାର ଅଲ୍ ଅଫ୍ ଏ ସଡନ୍ ଶକ୍ତିର ଅପଚୟ ହେବ ହିଁ ହେବ। ମୁଁ ଆତ୍ମା, ମୁଁ ଜାଣିନି। ତ ଜାଣିନିର ଅର୍ଥ କ'ଣ? ମୋ ଭିତରେ ଯେଉଁ ଗୁଣ ଶକ୍ତି ଅଛି ତାକୁ ମୁଁ ଭୁଲିଗଲି। ଦେହର ଏଠି ଇତିହାସ ଆରମ୍ଭ ହେଲା। ସେଥିରେ କ'ଣ କ'ଣ ଆସୁଛି? ରୂପ, ରସ, ଗନ୍ଧ, ଘ୍ରାଣ, ସ୍ପର୍ଶ, 5ଟା ଯାକ ଇନ୍ଦ୍ରିୟ କଳୁଷିତ ହେବାକୁ ଲାଗିଲା। ତ ଆତ୍ମାର ଶକ୍ତି ଯେଉଁ ଏକଦମ ଡାଉନ୍ ହେଇଗଲା,
मनुष्य विचलित होबाकू लगिला। डाउन केमती हैला ना आपण धीरे धीरे हाँ काम क्रोध लोभ मोह अहंकार वशवर्ती हेबे। सेठू ही द्वापर प्रारंभरू शिव आराधना प्रार्थना भक्ति विक्रमादित्य द्वारा स्टार्ट है एवं से कौन है ना समस्ते से आनंद मिलला। किछि समय पे देह को भूलिकी भगवान किए न जना थिले भी निराकार रो पूजा ही स्टार्ट कले, शिवंकर पूजा ही स्टार्ट कले। तो जो आनंद मिलला किछि समय पे देहर जो संपर्क से भूलिकी मन चित्त को एकाग्र कले भगवान को पट को तो कियत अंश खुशी मिलला बा सुख मिलला शांति मिलला। तो देखो आपण 7टा गुणर अधिकारी आत्मा थिले आपण कियत अंश भक्ति द्वारा से गुड़ा को प्राप्त कले। तो ये सूचई दूची आत्मार एटा पूरा पूरी 50% जो शक्ति चलीगला से गुड़ाक आसिकी प्रवेश कला काम क्रोध लोभ मोह अहंकार। यही अव्यभिचारी भक्ति ही परवर्ती समय रे व्यभिचारी भक्ति रे परिणत है। अर्थ कौन ना जो एक शिव को पूजा करथिले तापरे राधा कृष्ण जो माने सत्य जुगर दैवी आत्मा राधा कृष्ण लक्ष्मी नारायण आदि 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 धीरे धीरे 33 कोटि पर्यंत पूजा कले। तो ये विचार करिया विषय शिवं को भक्ति तथापि ठीक थिला किंतु जेतेबेले मु आत्मा मोर पूर्वजों को पूजा कली जो माने कि वर्तमान रज प्रधान स्टेज रे अछंती तो ता द्वारा आमर आउरी शक्ति हीन होबाकू लगे। ये विचार गुड़ाकर प्राधान्य कौन जना पड़ला ना आमर क्रिया कर्म सबू पशु राक्षस भली हवा लगला। से मनुष्य आत्मा कहगला आ देवता नहीं। 12 कलारू द्वापर लास्ट 1250 वर्ष पूरला बेलू 8 कला हो जाइए। जमती 16 कला माने टंकार 16 अणा 100%, 8 कला माने 50% ही गुण रहिला तथापि द्वापर लास्ट पर्यंत आ 50% आमे विकारी हेले। ए पंच विकार काम क्रोध लोभ मोह अहंकार पराधीन हेले। तो नेचुरली कलिजुग आसीबो ही आसीबो। कलिजुग रे भक्तिटा कौन है ना 33 कोटि रु जाइकी पुणी आमे प्रकृति पूजा कले। तो देखो सत्य जुगरे प्रकृति आमर दासी थिला। प्रकृति माने इतर जगत से 5 तत्व भी वर्तमान ताकू आमे पूजा कले। तो कलिजुगर अंत पर्यंत कौन पूजा आसिला धरती मार पूजा आकाशर पूजा सूर्य चंद्रर पूजा तारकार पूजा आउ पानीर पूजा अग्निर पूजा पवनर पूजा आदि आदि। ताठू तलू कौन खसिले ना शेष भाग में देखु गुरु करिकी जे कि मनीष ही गुरु करिकी तार भी पाद धोईकी पानी पीजे। आत्मार तो ज्ञान कहारी नहीं गुरुर नहीं कि शिष्यर नहीं देहर पूजा। तो द्वापर प्रारंभ रे कोठी निराकार शिवर पूजा तापरे साकारी दैवी आत्मांकर पूजा तापरे कलिजुग रे प्रकृति पूजा तापरे मनीष पूजा। से आमर बुद्धि पूरा पूरी तुच्छ हो गला पत्थर रकम हो गला। दुनिया रे अराजकता
परिपूर्ण। पापाचार, भ्रष्टाचार, अन्याय, अत्याचार, बलात्कार, एडल्ट्रेशन ये सबू चलछि। एभली सृष्टि को आउ सजाड़िबार कहार भी क्षमता नहीं। एठी साधु सन्थ भी चरित्रहीन हेले। एठी स्वयं को ब्रह्म अस्मै शिव अहम कहया वाला भी कलुषित हेले। अर्थात सृष्टि रे 700 750 कोटी आत्मा थिले भी समस्तक बुद्धि तम प्रधान। तेणुक शेष भागरे परमात्मांकर आविर्भाव निहाती आवश्यक। तो संगम जुग तले देखाई। देखो सीढ़ीर बिल्कुल तल पाहाचटा है कली जुगर लास्ट जोठी विनाशर लीला देखाई। आ तार बाम पार्श्व देखाई संगम जुग। तो यही कली जुगरु ही थोड़े जो माने परमात्मा पिता अवतरण को जानी पारले एवं राजयोगर अभ्यास करुछंती से माने कली जुगर परिवेश रु निजको बर्तेकी चलुछंती। कहार डायरेक्शन रे परमात्मा पिता शिवंकर डायरेक्शन। आपण जो शुणुचंदी कहार शुणुचंदी बाणी परमात्मा पितांकर। केमती शुणुचंदी कारण प्रजापिता ब्रह्मा भी उपस्थित अछंती। देखो देखाई जोगरे बसछंती जे बीज परमात्मा सृष्टिर रचयिता से आसी जाइछंती एवं समस्ते राज्य जोगरे बसछंती। कौन पाए? स्वयंर परिवर्तन, सृष्टिर परिवर्तन, प्रकृतिर परिवर्तन, सर्व आत्मांकर परिवर्तन पाए राज्य जोगर अभ्यास कर। आपण माने भाग्यशाली। आपण माने भी केवल निजको बुझिले आत्मा बोली सेति कि नुह, परमात्मा को जानिले से एक और अद्वितीय। ताको संगे कहारी तुलना नहीं। से होचंती शिव बाबा। से आसिकी ज्ञान प्रदान करछंती। निजको केमती परिवर्तन करियो राजयोग शिखौ। तेणुक जो संगम जुगर ये जन्म ये जन्मर भी क्या 30 आपण मैंने शुणुंट क्या 30 वर्ष क्या 25 वर्ष क्या 50 वर्ष क्या 70 वर्ष ये देहर बयसर कौन सी कारण नहीं। मु बंची माने मोर अवशिष्ट समय को जीवनर सार्थक करिया समय। संगम जुगरे आपण अछंती। आपण भी शरीर छाड़िए किंतु निजको माया मुक्त कर विकार शून्य कर राजयोगर अभ्यास द्वारा निजर परिवर्तन द्वारा। तेणुक आपण सत्य जुगरु आसवे। तो 21 जन्म सुख शांति पाइले कि नहीं? तेणुक निजर मन बुद्धि को वर्तमान स्थिर करंतु एवं सजग करंतु जे मु आत्मा शरीर त्याग कले जब मनुष्य शरीर ही पाइबी ताहले श्रेष्ठ कर्म अभिनय कहीं करिबिनी जे समस्ते कहबे वंस मोर लास्ट से समय भी आसुची। जितेबाला सारा संसार बुझी पारिबो जे राजयोग ही सर्वश्रेष्ठ योग। निजे निराकार ज्योति स्वरूप शिव पिता परमात्मा ये जिनस जणैया सृष्टि को आसिछंती। से निराकार ही आम समस्त रचयिता। ये जिनस जानिकी ही सब घर को जीवे एवं आपण भी जीवे। आपण को वर्तमान की जना पड़गलानी जे आपण विश्व पाई आदर्श होगी ही एठू जीवे। तो निश्चित भाव राजयोगीर शेष अवस्था परमात्मा पिता ध्यान रे रहीकि खुशी खुशी रे शरीर को त्याग करिया। से देखिए ब्रह्मा कुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय रे अभय ज्ञान बोली कहा जाए। भयमुक्त हब, विकार शून्य हब।
मृत्युर भय नहीं, कारण जीवित कालरे ही निजर संकल्प वाणी कर्म उपरे से नियंत्रण कर सारी कहारी डायरेक्शन नहीं परमात्मा का स्मृति द्वारा। तो चलतु पुणी जहाँ आम शुणिले ताकू मनोबुद्धि को एकाग्र करिया। आज एतिकी खुशी खुशी रे बसंतु, आखि खुला करंतु एवं जो रहस्य को निजर ही रहस्य को आम जानिले शिव बाबा को प्रथमे थैंक्स दबा जे ड्रामार रहस्य को जानिकी मु निजर रोल को निजे फिक्सअप करिकी अवशिष्टांश समय को सृष्टि रे श्रेष्ठ कर्म पाई प्रदान करें। ज्ञान नेत्र खोलिला, आमे सजाग हेले जे मु आत्मा देह नहीं, देहर कर्म इंद्रिय को नियंत्रण करिया वाला मु आत्मा। आखि खोला रखंतु, मुह हस हस रखंतु एवं शरीर को स्थिर रखंतु, कंफर्टेबल लेके बसंतु। शारीरिक लिम्स को लूज छाड़ी संकल्प आरंभ करंतु, मु आत्मा ज्योतिबिंदु स्वरूप, देह मोर इंस्ट्रूमेंट, मु चैतन्य जड़ शरीर इंस्ट्रूमेंट को व्यवहार रे आनी श्रेष्ठ कर्म करिवा वाला मु एक श्रेष्ठ आत्मा अटे। मोर गुण शक्ति ताको सदुपयोग करिया पाए आराम रे निज खुशी रे मन बुद्धि को एकाग्र करुछि परमात्मा चिंतन पाई। मो आत्मा मन बुद्धि रूपी जान रे बसी वर्तमान मोर अभियान परमात्मा निकट करुछि। साकार सृष्टि रो चिंताधारा को मु अलौकिक दुनिया परम धाम पट को व्याप्त करुछि। अनुभव करंतु आपण अति हल्का किंतु तेजियान शक्तिशाली आत्मा। सौर जगत रूपार परमात्मा पिता निवास स्थान परम धाम रे वर्तमान विराजमान शिव बाबा आपण मोर अति निजर। मु आज बुझी पारली बाबा जे मु 84 जन्म सृष्टि रूपी नाटक रे खेल खेलले मध्य मो आत्मा धीरे धीरे भिन्न भिन्न शरीर भिन्न भिन्न विचार भिन्न भिन्न स्थान रे भिन्न भिन्न परिवार रे आसिले मध्य मोर आपण एक सत्य पिता ज्योति स्वरूप शक्तिर सागर गुणर सागर शिव बाबा आपण को पाई मु आज निजको धन्य धन्य मने करे। मोर जीवन रो धारा को परिवर्तन करिया पाए एक सुगम सुंदर श्रेष्ठ पथ प्रदर्शक रूपे
ସୃଷ୍ଟିରେ ଅବତରଣ କରିଛନ୍ତି। ମୋତେ ବହୁତ ସୁନ୍ଦର ଶ୍ରେଷ୍ଠ କରି ଅଭିନୟ କରିବା ପାଇଁ ପରାମର୍ଶ ଦେଉଛନ୍ତି। ମୁଁ ବୁଝିପାରିଲି ସଙ୍ଗମ ଯୁଗର ମହତ୍ତ୍ୱକୁ, ଜାଣିପାରିଲି ମୁଁ ଆତ୍ମାର ଏ ଶରୀରରେ ରହି ଶ୍ରେଷ୍ଠ କର୍ତ୍ତବ୍ୟକୁ ଏବଂ ବହୁତ ବହୁତ ଥ୍ୟାଙ୍କସ୍ ବାବା, ଆପଣଙ୍କର ଆଜ୍ଞାକାରୀ ଏକଦମ ସଚ୍ଚାଇ ସଫାଇର ଆଧାରରେ ଆପଣଙ୍କ ସହିତ ସଦା ପରାମର୍ଶ କରି ଚାଲିବା ପାଇଁ ମୁଁ ଆଜି ବୁଝିପାରିଛି। ମୁଁ ବହୁତ ଖୁସି ବାବା। ଅମାପ ଶାନ୍ତିର ପାରାବାର ନାହିଁ ମୋର। ଏକ ଆନନ୍ଦ ସ୍ୱରୂପ ଆତ୍ମା, ଶକ୍ତିଶାଳୀ ଆତ୍ମା। ଆପଣଙ୍କର ଶକ୍ତି ଦ୍ୱାରା ମୁଁ ପୁରାପୁରି ଭରପୁର ହେଇଯାଉଛି ବାବା। ମୁଁ ଏକ ସନ୍ତୁଷ୍ଟ ଆତ୍ମା, ଶ୍ରେଷ୍ଠ ଆତ୍ମା, ସୁଖ ଶାନ୍ତିମୟ ଆତ୍ମା ରୂପରେ ମୋର ଅବଶିଷ୍ଟ ଜୀବନର ଅଭିନୟ କରିବାକୁ ଚାହେଁ ବାବା। ଆପଣଙ୍କ ଶକ୍ତି, ଆପଣଙ୍କ ବରଦାନର ହାତ ସଦା ମୋ ଉପରେ ମୁଁ ଅନୁଭବ କରୁଅଛି ବାବା। ଧୀରେ ଧୀରେ ପ୍ରକୃତିସ୍ଥ ହୁଅନ୍ତୁ ଏବଂ ପ୍ରତିଜ୍ଞାବଦ୍ଧ ହୁଅନ୍ତୁ ଯେ ଆଜିଠାରୁ ମୁଁ ମୋର ସଂକଳ୍ପ, ବାଣୀ ଆଉ କର୍ମରେ ଗୁଣ, ଶକ୍ତି, ପ୍ରତିଭାର ସହିତ ଅଭିନୟ କରିବି। ଓମ୍ ଶାନ୍ତି।